तुंहर गांव में एक झन डोकरा मर गे कहिके सुने हंव। अरे हव गा, वो चैतू काका मन घर बबा आय, डोकरी संग झगड़ा होके तरिया में जाके कूद के मर गे। हाँ। मितान ले त मोर बाल ला कलर कर दे। हाँ, चल ना बैठ, चल भाई, तोर हो गे ना। हाँ। काका, हे काका। का हो गे रे, अतका काबर चिल्लात हस? अरे निपोर, काकी तोला छोड़ के मइके जाहूं कथे, जल्दी जा, नहीं तो चल दिही। ए दादा, देवा मितान ला देखबे तो मोर बाई भाग जाही, निपोर जौंहर हो जाही। हाँ, बता का, का करना हे? कलर लगा दे न बाल मा। हाँ। कोन लफवा हरय? नहीं हरे तइसे लगत हे। ए दे होगे, जा बाहर मना ले, त मैं बाल धो लेबे, ठीक हे? हाँ। मोर सेटिंग देखत होही भैया, लगा देथंव फोन। हेलो। देख तो रे, का होगे? अरे, अउ का होही, निपोर कलर लगा, कलर होही। सारा ठेकला कर दे, चल बे बाल ला लगा के दे मोर। वाह, अब कहाँ लगही यार? चुप कर, लगा के दे, नहीं त हलाई दे, हाँ। हाँ, ले ना, आ ना, बैठ ना, लगात हंव। ए दे होगे।